संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 म। तो संगवारी हो, आज हरे नरक चौदस, त नरक चौदस के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, चलो हमन ह दिया जला लेथन बाहर में। आज के दिन हमन बाहर में दिया जलाथन संगवारी हो। अउ आप मन ह कहाँ दिया जलाथो, अंदर में जलाथो कि बाहर में मिट्टी के दिया, तेला आप मन ह कमेंट में बताहू। त बने रहो संगवारी हो हमर आज के ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, एदे हमर पूजा के तैयारी हो गे। एदे मिट्टी के दिया बन गे। एदे देखो आप मन ह, दिखत के नहीं दिखत हेबे, मिट्टी के दिया बना हवन। आज हमन ह मिट्टी के दिया जलाथन। अउ ये जे पूजा के थाली, एदे देखो फूल हे, पीला चावल हे, चंदन हे, पानी हे एदे लोटा में। अउ संगवारी हो, एदे हमर पूजा के थाली तैयार हो गे। नरक चौदस हे, त हमन मिट्टी के दिया जलाथन। एदे 14 ठन मिट्टी के दिया, एदे होम हेबे, लोटा म पानी, दूबी, अउ एदे चंदन, टीका वीका, फूल, पीला चावल, अउ एदे गौरी गणेश, एला हमन बाहर में जलाबो संगवारी। तो चलो चलथन। संगवारी हो, देखो, मैं थाली अउ दिया मन ला पकड़ के बाहर में आ गे हूँ, काबर कि हमन नरक चौदस के दिन बाहर में दिया जलाथन संगवारी हो, माटी के। अउ देखो, एदे सब घर माटी के दिया जलाए हे हमर पारा में, रानू घर अउ नीतू घर भी। त संगवारी हो, चलो अब पूजा कर लेथन थोड़ा सा। त संगवारी हो, देखो, एदे मैं अउ मोर जेठानी अउ राशि, तीनों झन हमन एकर पूजा करत हावन। पहिली हमन ह दिया ल रख देथन 14 ठन बाहर में, काबर कि आज के दिन 14 ठन दिया जलाए जाथे संगवारी हो, मिट्टी के, मतलब माटी के। त हमू मन ह जलाहन, त हमन दोनों झन दिया ल पहिली रख लेथन संगवारी हो। ओकर बाद हूम देथन, मतलब जो पूजा करना हे ना सबो ल, त मैं आप मन ल काला बताऊँ, त हम दोनों झन सबो ल करथन, आधा आधा दिया ल भी जलाथन संगवारी हो। त ये हो गे, फिर ओकर बाद हमन एदे दिया ल दोनों झन देरानी जेठानी आधा आधा दिया ल जलावत हन। अउ राशि खड़े त बोलत, "मम्मी, मैं भी आधा ल जलाहूँ," अइसे कहिके। तहन ले ठीक हे, अइसे कहिके कहे हूँ, तहन ओ नइ जलाइस हे, ऊपर से जलिस नहीं, त ओ बोलत हे, "भाई, कि मैं अगरबत्ती ल जला देथौं," करके। तहन हमन दोनों झन एदे दिया ल जलावत हावन संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ह चौदस के दिन कौन सा दिया जलाथो, मिट्टी के जलाथो कि आटा के जलाथो, तेला जरूर कमेंट में बताहू संगवारी हो। त हमर मन के एदे दिया जल भी गे संगवारी हो, हमन जला लेन दोनों। संगवारी हो, आज के रंगोली ला मोर बेटी पाखी हा बना है। देखो कैसे हो बने हे तेला, है ना पाखी? कौन बना है बेटू आज के रंगोली ला? हाँ, मोर पाखी बना हाबे। देखो संगवारी हो, ये देखो, ये देखो, हमर पूरा पारा में सब घर करके दिया जल गे रिसे अउ बुझ भी गे रिसे। देखो, दिवाली में तो मस्त दिखथे, सबके घर के पास लाइट वाइट लगे रहिथे, तो उजाला ही उजाला सब तरफ। संगवारी हो, एदे अक्षु भी आ गे हे हमर घर। संगवारी मन ला जय जोहार बोल तो अक्षु, जोर से बोले कर ना बेटी, जय जोहार संगवारी हो। ई हो, हाँ, ये देखो, अउ ये दे राशि भी आ गे। त संगवारी हो, मोर आज के वीडियो बस छोटे से रहिस हे। अगर आप मन ला मोर आज के वीडियो पसंद आही तो मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, कमेंट में बताहू कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे। तो मिलथन कुछ अच्छा से वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।